हाँ मैडम आप लोकेशन रे आसन आसन जल्दी आसन धले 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 ओटीपी देले माइले कौन भाई किंतु धन तमे ए सॉरी सॉरी मो धन कौन सॉरी तमे आधा नंबर कहीं कॉल करते काई मैं करबिनी कॉल कौन पे मैं करबिनी को बार बार मु तुमको कहिছি 10 लोग छकरे मो बॉयफ्रेंड माने फ्रेंड वेट करती कसा कहलु बीएफ फ्रेंड ओ धन रागना रसुलर जीव आ छाड़ दे अब बाबा राग फोन टिके ताके फोन बता ऐसे ताको फोन कहीं आन मैडम के नंबर देलेनी रात में फोन करथंती हाँ रे भाई ना नंबर टा मोजे रखिनु मते कॉल करे मु कथा करे देबी तने केते मेरा कहूची नो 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 आधा फोन रो फोन करतु से रसुलर कहतु बीएफ अछि कंफ्यूज करो तुम सब बेले आ बाबी सब तमरी भाई हेला मोरी भाई बा फड़फड़ा बा हेलमेट पिंदे फाइन पड़ी